हेलो कि बड़ी याद आवे पिया के प्यार का रतिया तक पहाड़ का कहीं हमरो करे जजार दर के। हेलो आप आइए ना इधर। क्या नाम है आपका? बहुत बहुत आशीर्वाद। नाम हमरा याद नहीं। का नाम बोली हमरा के पते नहीं। सरदी में गबना करावला बेदरती झूठल रहे गबनवा के हरदी। झूठल रहे गबनवा के हरदी। झूठल रहे गबनवा के हरदी। सरदी में गबना करावला बेदरती झूठल रहे गबनवा के हरदी। झूठल रहे गबनवा के हरदी। झूठल रहे गबनवा के हरदी। 4 दिन रहले हो पता नहीं क्यों धनंजय हम प्रीति को देख रहे कुछ और ही मुझे याद आ रहा है। कैसा 4 दिन रहले माने रह गइले हमार के। 4 दिन रहले माने रह गइले हमार के। दिल बहले गइले राजा बोतल भरे। दिलवले कइले राजा बोतल में भर के। और एक मिनट भैया, विनोद राय भैया की तरफ से बहुत सारा आशीर्वाद। और रमेश यादव जी स्टेशन मास्टर बुखारी टोला हजारों रुपए के आशीर्वाद देने मेरा तरफ से। आने से दिल बरना दिल भर
नेपाल बॉर्डर पे काम करे गोइल हो सकेला, काहे ना हो सकेला। लहरी यादव जी भैया तौ लइकिया कहत रे चाय के बेरिया दुआरिया के छेकानी बिन कबुआइबा बलौआ से पुछनी चाय के बेरिया दुआरिया के छेकानी बिन कबुआइबा बलौआ से पुछनी बोलले ना कुछ बुझिया रह गइले हमार के दिलवा ले गइले राजा बोतल में भर के दिलवा ले गइले राजा बोतल में भर के रमेश राय जी स्टेशन मास्टर हजारों रुपए का आशीर्वाद ओकरा से भी ज्यादा कुछ होला। कौन टोला? पुआई टोला। देखी इनकरा तरफ से 5000 के आशीर्वाद बा, 1000 मिल गइल बा, 4000 उधार बा, ठीक बा ना रे भाई। तोहनी के कमा सब फिर बोले के बका एक बार बोल देले बनी। फिर श्रीमती सविता देवी जिला उपाध्यक्ष महिला प्रकोष्ठ राजद सारण।